ए हरे संगवारी हो मेन रास्ता गुफा में जाए के, अउ बहुत ही ज्यादा डरावना लगत गुफा हा। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। त कइसे हो आप मन? उम्मीद करत हूँ कि आप सब्बो झन मस्त हो। आप मन के स्वागत है संगवारी हो मोर फिर से एक नए ब्लॉग वीडियो में। अउ आज मैं आप मन ला ले चलत हूँ छत्तीसगढ़ के गरियाबंद जिला के घटरानी माता मंदिर, जे ह रायपुर से आप मन ला पड़ही 90 किलोमीटर दूर। अउ माता घटरानी मंदिर के आसपास संगवारी हो पूरा जंगली क्षेत्र है, त आप मन यहाँ पिकनिक वगैरह में भी आप मन ह आसानी से आ सकत हो। त बने रहो संगवारी हो कंटिन्यू। अब आप मन ला ले चलत हूँ मैं सीधा घटरानी माता मंदिर। अउ ए रोड हरे संगवारी हो राजिम से छुरा वाला, जैसे कि आप मन देख सकत हो। अउ अभी मैं पहुंच गया हूँ संगवारी हो राजिम से छुरा वाला रोड में, जेमे आप मन देख सकत हो बहुत बड़ भव्य स्वागत गेट बने हे, जेमे माँ घटरानी आपकी मनोकामना पूर्ण करे लिखा है। अउ यही साइड संगवारी हो ये राजिम वाला रोड है, अउ ये छुरा सामने आगे जाबे त राइट साइड में आप मन ला जाए बर पड़ही घटरानी माता मंदिर। जैसे कि आप मन ला बोर्ड में दिखात हूँ, 5 किलोमीटर अउ बचे संगवारी हो, हमन जाबो राइट साइड में। ये 5 किलोमीटर बचे संगवारी हो, त बने रहो संगवारी हो कंटिन्यू वीडियो में। अब आप मन ला ले चलत हूँ सीधा माता घटरानी मंदिर अउ पूरा जानकारी देत हूँ घटरानी माता मंदिर के। संगवारी हो, अभी पहुँचने ही वाला हन हमन हा घटरानी माता मंदिर। अउ जैसे कि आप मन देख सकत हो एदे, अउ बहुत आदमी आए हे नवा साल हे ओकर वजह से। त संगवारी हो, फाइनली मैं अभी पहुंच चुके हूँ माता घटरानी मंदिर, जेमे आप मन देख सकत हो हमन बाइक ला पार्किंग करत हन। अउ श्रद्धालु मन भी बहुत ज़्यादा हे, अभी सुबह के टाइम होथे। माता घटरानी मंदिर जाए से पहिली संगवारी हो आप मन ला देखे बर मिलही दो ठन बड़े जान शेर, अउ एदे स्वागत गेट बने हे बड़े जान। यहाँ के भी मार्केटिंग अच्छा खासा है, आप मन देख सकत हो। अउ यहाँ नवरात्रि के समय संगवारी हो रोज भंडारा लगथे 9 दिन के, जेमे यही में सब भंडारा भोजन वगैरह करवाथे। अउ घटरानी जाए से पहिली संगवारी हो राइट साइड में एक अउ माता के मंदिर है, जेमे माँ शारदा भवानी मैहर वाली, जेमे आप मन दर्शन कर लो। अउ घटरानी माता मंदिर के ग्राउंड में संगवारी हो आप मन देख सकत हो एक कुंड टाइप से बनाए हे, जेमे एदे भैंसा भी बनाए हे, जेमे भैया मन ह मस्ती करत हे। अउ संगवारी हो, अभी मैं पहुंच चुके हूँ माता घटरानी मंदिर में, जस्ट झरना गिरथे ते जगह। अउ ये ह संगवारी हो, झरना ह बरसात के दिन में देखे बर मिलही आप मन ला, बट ठंड के दिन में अभी सूखा रूखा है पूरा। अउ ये सामने आप मन ला मंदिर दिखत हे, वही हरे मेन मंदिर यहाँ के, घटरानी माता मंदिर। अउ नीचे में, जस्ट मंदिर के नीचे में भी कृष्ण भगवान के मूर्ति बने हे। अउ एक अउ मंदिर हे, आप मन ला ले चलत हूँ। देख, छोटे से अउ मंदिर बने हे संगवारी हो, जेमे दुर्गा माता स्थापित करे गे हे। अउ अब मैं आप मन ला ले चलत हूँ संगवारी हो मेन मंदिर, माता घटरानी मंदिर, अउ दर्शन करवात हूँ आप मन ला माता घटरानी के, जेमे सबसे पहिली बड़े जान स्वागत में दे शेर खड़े हे, आप मन देख सकत हो। अउ नीचे संगवारी हो एक भैंसा बना हे, भैंस। अउ माता घटरानी मंदिर जाए से पहिली संगवारी हो एक अउ माता हे, जेमे एदे काली माता, आप मन देख सकत हो। बबा, इहाँ भीड़ भड़ाका कब रथे गा? रविवार। हाँ। अउ नवरात्रि मन में? नवरात्रि मन में पूरा भीड़ रथे। हाँ, अभी नवा साल के सेती रहिस होही। हाँ, 1 जनवरी के। 1 जनवरी के। अउ अब फाइनली संगवारी हो, आप मन ला ले चलत हूँ मैं माता घटरानी मंदिर, जेमे आप मन ला सीढ़ी चढ़े बर पड़ही, लगभग 50-60 सीढ़ी होही। अउ ये हरे मेन मंदिर, माता घटरानी मंदिर। अउ अभी जस्ट संगवारी हो, आप मन ला दर्शन करवाए हों माता घटरानी से, अउ ओकर बाद आप मन ला ले चलथों अभी माँ लक्ष्मी अउ माँ अन्नपूर्णा देवी मंदिर। बने रहो संगवारी हो कंटिन्यू। अब आप मन ला ले चलथों माता अन्नपूर्णा मंदिर, जे ह पहाड़ के ऊपर में हे। अउ अभी संगवारी हो, मैं ह चढ़ चुके हों पहाड़ के ऊपर में, अउ ऊपर में भी मार्केटिंग वगैरह हे, जैसे कि आप मन देख सकत हो। ये मंदिर हरे संगवारी हो, लक्ष्मी माता अउ अन्नपूर्णा माता मंदिर, जे हा घटरानी माता के जस्ट ऊपर में बने हे। वहीच मंदिर हरे नीचे में जस्ट, अउ सामने आप मन देख सकत हो, ये हरे घटरानी माता अउ ऊपर में हे अन्नपूर्णा माता। अउ पहाड़ के ऊपर में ही संगवारी हो शंकर भगवान के मूर्ति बनाए गए हे, वहाँ ले चलथों आप मन ला। बट एमे संगवारी हो बरसात के दिन में आप मन ला पानी देखे बर मिलही, अउ यहीं से ही नीचे झरना गिरथे। अउ ये हरे शंकर भगवान के मूर्ति, आप मन ला नजदीक ले चलथों। इहाँ संगवारी हो एक गुफा भी हे, वहाँ ले चलथों आप मन ला, त बने रहो कंटिन्यू वीडियो में। सब लोगन मन हा पिकनिक में भी आथे, जैसे कि आप मन देख सकत हो कचरा मन भरमार हे। हाँ। अउ ये गुफा संगवारी हो आप मन ला देखे बर मिलही माता घटरानी मंदिर से पहिली। अउ ये दे सामने लिखा हे गुफा मार्ग, जेमे पानी भरा हे संगवारी हो रास्ता में। त संगवारी हो फाइनली मैं अभी पहुंच चुके हों गुफा के तरफ। अउ आप मन देख सकत हो ये दे व्यू, ये हरे संगवारी हो मेन रास्ता गुफा में जाए के, अउ बहुत ही ज्यादा डरावना लगत गुफा हा। अउ इहाँ संगवारी हो कोई महाराज वहाराज भी नहीं है, अउ फिर भी हमन जाए के कोशिश करत हन, अउ आप मन ला अंदर के व्यू दिखाथन। ये भाई निंगत हे, वो दोस्त भी, त बने रहो कंटिन्यू वीडियो में। अब चलथन सीधा गुफा। महाराज मन नहीं है संगवारी हो, थोड़ा सी रिक्स है। बोल बजरंग बली की। आराम से जाहू। दिखा, दिखा, एती दिखा ना। ये दुर्गा माता के मूर्ति बने हे संगवारी हो अंदर में। दूर दूर से दिखात जा। अउ एक अउ मूर्ति बने हे संगवारी हो, ये जो आप मन देख सकत हो अंदर में गुफा के, वो अंदर घुस चुके हैं हमन हा। अउ अभी संगवारी हो, मैं जस्ट गुफा से निकल चुके हों अउ माता रानी के अंदर में मूर्ति हे, आप मन देखे हो वीडियो के माध्यम से। अउ गुफा बस बने हे अउ अंधेरा रहिस हे, ओकर वजह से वीडियो नहीं बना हों। त संगवारी हो, माता घटरानी मंदिर में आप मन ला इतना ही देखे बर मिलही जितना आप मन ला दिखाए हों। अउ मोर वीडियो के माध्यम से आप मन ला थोड़ा से भी जानकारी मिलिस होही त वीडियो ला एक लाइक करके चैनल ला सब्सक्राइब जरूर से कर दो। त बाय बाय संगवारी हो, धन्यवाद, राधे राधे।